बोली बोली सूर्यदेव भगवान की। Mixed by Tulsi Recording Studio, Surat, Gujarat. करे के बावे छठ के पूजनवा सजनवा घरे आ जईती सबके मरद आ गइल रउआ कबाजी। अशोक करे के बावे छठ के पूजनवा सजनवा घरे आ जईती छठी माई दिली गोदी में ललनवा सजनवा घरे आ जईती छठी माई दिली गोदी में ललनवा सजनवा घरे आ जईती। घर से कोसी दियरी लियती हमारा लराज पियरी सड़िया लियती ए जी बतिया मत बुलाए। कोहरू के घर से कोसी दियरी लियती हमारा लराज पियरी सड़िया लियती बजरिया से जाके पान पाता कसलियो ले आईती छठी माई दिली गोदी में ललनवा सजनवा घरे आ जईती छठी माई दिली गोदी में ललनवा सजनवा घरे आ जईती। बोलो बोलो छठी मैया की। देवरू के कहले बानी मुखिया लियावेला ननदो के कहनी सिपुली फलावा सजावेला ए जी सुनी ना। देवरू के कहले बानी मुखिया लियावेला ननदो के कहनी सिपुली फलावा सजावेला रसोईती तो चल के छठ घाटे है बबुआ के गोड़ लगा जईती छठी माई दिली गोदी में ललनवा सजनवा घरे आ जईती छठी माई दिली गोदी में ललन